अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भलीकार माया गज़ाल आबरू। सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। सिंध जो वॾो वज़ीर सैयद मुराद अली शाह 2 ॾींहनि जे दौरे ते भान सईदाबाद पहुची रहियो आहे। वॾो वज़ीर पंहिंजे चूंड तक जे ॿोॾ मुतासिर इलाइक़नि जो दौरो कंदो। सेवण तालुके जे मुख़्तलिफ़ यूनियन काउंसिल्स जो सिंध जे वॾे वज़ीर जो पहिरियों दौरो हूंदो। जौहर टाउन धमाके में भारतीय एजेंसी रॉ निकिती, नेटवर्क पकड़ियो वियो। वफ़ाक़ी घरू वज़ीर राणा सनाउल्लाह जो चवणु आहे त 23 जून 2021 ते लाहौर जे जौहर टाउन में थियल धमाके में रॉ मुलविस आहे ऐं उन में मुलविस केतिरनि ई दहशतगर्दनि खे गिरफ़्तार कयो वियो आहे। भारतीय एजेंट्स जी गिरफ़्तारीअ लाइ इंटरपोल खां रेड वारंट जारी थी चुका आहिनि। भारतीय दहशतगर्दीअ जो मामलो परॾेही विज़ारत ज़रिए गॾियल क़ौमुनि में उथारियो वेंदो। कुलभूषण जो मामलो पाकिस्तान में भारतीय दहशतगर्दीअ जो चिटो सबूत आहे। भारत पाकिस्तान में हर क़िस्म जी दहशतगर्दी खे हथी वठाए थो। भारत जो नापाक चेहरो दुनिया जे आॾो बेनकाब कंदा रहंदासीं। एडिशनल आईजी सीटीडी मूजिब जौहर टाउन धमाके जी अॼु ताईं कंहिं दहशतगर्द तंज़ीम उन कार्रवाई जी ज़िम्मेवारी क़बूल न कई हुई, पर असां 16 कलाकनि अंदरि केस बाबति अहम सबूत हथ करे वरिता हुआ। उन धमाके में 3 जवाबदार मुलविस हुआ। 3 जवाबदारनि खे गिरफ़्तार कयो वियो हो। असेंबलियूं टोड़नि जे मामले ते काफ लीग ऐं पीटीआई हिक पेज ते आहिनि। 20 डिसंबर खां असेंबलियूं टोड़नि जी तारीख़ जो ऐलान कंदासीं। पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान जो ऐलान। इमरान ख़ान जी सदारत हेठि भक मियांवाली पाकपतन साहिवाल सां तालुक़ रखंदड़ असेंबली मेंबरनि जो इजलास। इमरान ख़ान जो चवणु आहे त असांजी सियासत मुल्क खां मथां नाहे। हिन हुकूमत मुल्की मईशत खे तबाह करे छॾियो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ कराची हैदराबाद मोटरवे जी ॿीहर मरम्मत ऐं हैदराबाद जे तरक़ियाती कमनि लाइ 2 अरब रुपयनि जे पैकेज जो ऐलान करे छॾियो। सखर रोहिड़ी पुल नए सिर तामीर करण जो बि ऐलान। वज़ीर आज़म जो चवणु आहे त कराची खां हैदराबाद मोटरवे नाकारा बणिजी चुको आहे। उन रोड जी ॿीहर मुरम्मत कराई वेंदी। जंगी बुनियादनि ते मोटरवे जी फिज़िबिलिटी रिपोर्ट तैयार कई वञे। सखर हैदराबाद मोटरवे मनसूबो वॾे अरसे खां रोलड़े जो शिकार रहियो। ही मनसूबो 3 महीननि में मुकमल कयो वेंदो। मोटरवे ठहण सां ज़मीनी फ़ासिला घटिजी वेंदा ऐं आवाम खे सफ़री सहूलियत मिलंदी। वॾे वज़ीर खे गुज़ारिश कंदुसि त हू बि मनसूबे ते नज़र रखे। ॿियनि सूबनि जी बलोचिस्तान जी तरक़ी बि अणकर आहे। उन जी तरक़ी खां सवाइ मुल्क जी तरक़ी मुमकिन नाहे। कुझु माण्हू नथा चाहिनि त गवादर पोर्ट ठहे ऐं बलोचिस्तान तरक़ी करे। सिंध में ॿोॾ मुतासिरनि लाइ तमामु घणो कमु करण जी ज़रूरत आहे। सैयद मुराद अली शाह होशियार माण्हू आहे। उहो खसारे वारे हंध ते पेर नाहे रखंदो। केपी हुकूमत इमरान ख़ान खे बचाइण लाइ तरमीमूं करे रही आहे। केतिरियूं बि तरमीमूं कयूं वञनि, इमरान ख़ान कानून जी पकड़ खां बची न सघंदो। इमरान ख़ान केपी सरकार जो हेलीकॉप्टर रिक्शा टैक्सी वांगुरु इस्तेमालु कयो। केपी जो अवाम दहशतगर्दी महांगाई ऐं भर्ती जी पर्चियुनि सबबु परेशान आहे, पर हुकूमत इमरान ख़ान खे बचाइण में मसरूफ़ आहे। केपी में सीनियर सियासतदाननि, असेंबली मेंबरनि ऐं वापारियुनि खे धमकियूं मिली रहियूं आहिनि। इतलात वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण जो बयान। कोयटा जे पंजगोर वारे इलाइक़े में हथियारबंदनि जी फायरिंग में हिकु ॼणो मारिजी वियो। ॼातल हथियारबंदनि जी फायरिंग में मारिजीवल जी सुञाणप फारूक तौर थी। मारिजीवल जो लाश ज़रूरी कार्रवाई खां पोइ वारसनि हवाले कयो वियो। घोटकी में डेवरी रोड भरिसां नौजवान जो घर मां फाहो खाधल लाश ते पुलिस नौजवान सफ़ीउल्लाह इंढण जो लाश खणाए इस्पताल पहुचायो। ऐं कतर में जारी फीफा वर्ल्ड कप जे पहिरीं सेमीफाइनल में अर्जेंटाइन क्रोएशिया खे शिकस्त ॾेई फाइनल में पहुची वियो। ॿिए सेमीफाइनल मैच अॼु मराकश ऐं फ्रांस में खेॾियो वेंदो।